जीअं प्राइज़ थींदी आहे उनखे ॾिसण जे लाइ हिन केन्डल्स जो इस्तेमालु कयो वेंदो आहे हीअ जैपनीज़ कैंडल जो कॉन्सेप्ट हीउ ॾिनो वियो हुओ त को वापारी हुओ जंहिं राइस जे बिज़नेस जे लाइ चांवरनि जे बिज़नेस जे लाइ हीअ केन्डल्स जो माना उन कॉन्सेप्ट ॾिनो हुओ त हीअ केन्डल्स जे ज़रिए असां हिननि मां अंदाज़ो लॻाए सघूं था त प्राइज़ केॾांहुं रही आहे त इहा ॿिनि क़िस्मनि जूं केंडल्स तव्हां साम्हूं ॾिसो हिकु बुलिश कैंडल आहे ॿी ब्रिश कैंडल आहे बुलिश कैंडल माना प्राइस मथे वञे पई माना वधे पई ऐं बियरिश कैंडल जेका आहे پرائس माना घटि थिए पई कंहिं बि करंसी फेयर जी कमोडिटीअ जी जीअं गोल्ड आहे सिल्वर आहे ऑइल आहे त ओड़े हिसाब सां हाणे सभ खां पहिरीं असां बुलिश कैंडल ते अचूं था बुलिश कैंडल तॾहिं ठहंदी आहे जॾहिं मार्केट मथे वेंदी थे आहे थे यानि बॉटम टू टॉप ईंदी आहे सभ खां पहिरीं कैंडल ठाहिणु शुरू कंदी आहे फ़र्ज़ु कयो प्राइज़ हिन हिसे खां शुरू थी माना ओपन थी हाणे ओपन थी प्राइज़ शुरू थी त उहा जेकी आहे यानी हीअ जेके बुल्स आहिनि ख़रीदारु उन्हनि शुरू कई त बियर्स छा कयो उन खे हेठि धिके आया ओपन थी त हीअ उनजो लो लॻायूं लो लॻायूं त हिकिड़ी विक ठही वई पर वरी जॾहिं उहे बयर हुआ या बुल्स हुआ उहे ज़ोरु हुआ ताक़तवर हुआ उहे प्राइज़ खे खणी मथे वञी हिते वञी हाय उन्हनि लॻायो उन्हनि वञी हाय लॻायो पोइ कुझु देरि खां पोइ जेके सेलर्स आहिनि उन्हनि वरी ज़ोरु लॻायो हेठि खणी आया पोइ वरी हिते इहा केंडल थी वई पर हीअ बुलिश कैंडल ठही वई यानी बयरनि जी केंडल ठही हेठि ऐं मथे सेलरनि घणेई ज़ोर लॻायो पर हीअ हिकिड़ी वॾी केंडल जेका ठही वई उहा बुल्स जी ठही वई यानी बहिरिनि जी ठही वई अहिड़ी केंडल ठाहिण खां पोइ माना इहा सी तवको करे सघूं था त ॿी बि जेका केंडल ठहंदी उहा बि साई मथे ठहंदी अहिड़े तरीक़े सां वरी असां अचूं था बियरिश कैंडल ते यानी हीअ सेलरनि जी कैंडल आहे यानी खपाईंदड़नि के जी कैंडिल आहे बियर चइबो आहे रिछ खे ऐं बुल चइबो आहे ढगे खे त इन्हनि जो कॉन्सेप्ट तव्हांखे ऐं कुझु देरि खां पोइ ॿुधायां थो पहिरीं हिन कैंडिल खे तव्हांखे ऐं समुझाए छॾियां बियरिश कैंडिल ईअं हूंदी आहे त जीअं माना ओपन थी त जेके बयर्स आहिनि बुल्स आहिनि उहे थोरो हिन खे मथे खणी विया हाणे मथे खणी विया पर उहे ज़ोरु न लॻाए सघिया हिते विक ठही वई वरी जेके सेलर आहिनि उन्हनि जोर लॻायो उन्हनि यको इन खे हेठि खणी आया हैसी ताईं लोह ताईं खणी आया हाणे लोह ताईं खणी आया त वरी कुझु बहिरनि ज़ोरु हंयोसी है। ताईं आयो त वरी उन्हनि क्लोज़ करे छॾी हिते वधीक ज़ोरु उहे न हणी सघिया त हीअ हिकु ताक़तवर बियरिश कैंडल ठही वई उनखां पोइ हिते हे वरी हेठि ॿी बि उमेदु आहे त माना इहो असीं करे सघूं था एक्सपेक्ट करे सघूं था त ॿी बि हेठि वरी बियर्स कैंडल ठहंदी अहिड़े नमूने सां मार्केट हेठि मथे थींदी आहे त बियर्स ऐं भुल जो कॉन्सेप्ट मां तव्हांखे थोरो ॿुधायां थो हाणे हीअ तव्हां ॾिसो पिया भुल आहे यानी ढगो ऐं हीअ ॾिसो पिया बियर आहे ढगो हमेशह जॾहिं बि हमिलो कंदो आहे त हेठां खां मथे माना धकु हणंदो आहे या सिङ पंहिंजा हणंदो आहे त अहिड़े नमूने इनखे बुलिश कैंडल सां यानी इन करे बुल इन जो नालो रखियो वियो आहे त हेठां मथे त असांजी जेका बुलिश कैंडल बि हेठां खां मथे ओपन थींदी आहे ऐं वरी मथां खां हेठि हमिलो कंदो आहे जेको रिछ हूंदो आहे उहो ई हमिलो कंदो नमूने हीअ जेकॾहिं कैंडल ठहंदी आहे त उनखे हीअ बुलिश चवंदा साए रंग जी ऐं बियरिश यानी ॻाढ़े कलर जी कैंडल हूंदी आहे त अहिड़े नमूने हीअ कैंडल जो तारफु मां कोशिशि कई तव्हांखे समुझाइण जी तव्हां वधीक हिन खे केंडल्स गूगल ते सर्च कयो के केंडलनि जा क़िस्म ॾिसो त तव्हांखे वधीक सम्झ में अची वेंदो त दोस्तो मिलूं था ॿिए कंहिं सुठी वीडियो सां गॾु अला हाफ़िज़